केहू बाजी काजी केहू बा गौरी जी हलवा ले आई हलवा अरे 20 रुपया के एक पीस बा मौगा मत ना कहीं जी हलवा हले हाँ 20 रुपया के एक पीस बा नारंगा के मत ले रहे दे अरे लड़का नहीं कैसे चल सरवा 20 रुपया एक पीस 20 रुपया पीस हाँ तो देम तो काहे ना बाबा कौन तो वीडियो बनाता आई लेम हां लेम जरूर दे हम तो ले लो हम समझ रहे हो आप समझ रहे हो 20 रुपया पीस बात चेक करे हां चेक कर ले जाई मीठ बा कि तीत बा हलवा तीतो होला होला ना हलवा तीत होला आइटम देखो ओकर बाद तू कहो देखो चना के चाउर के गेहूं के जौन का बुतौन बा हां देखो अब बताओ कहां से उठा लिए ले अरे मतलब तू खा के देखा लोगी चीख चीख तुर के चीख ढेर मतलब फरवाइल सब और आइल बा काल के आइटम सब छनवा के लिए आइल बनी कहाँ हां ले जाओ फुलवा बो के दिया ना ना चीख के देखा ना तू बाबू तुम चुप रह हां अब चीख दिया ना रे ठीक बा ठीक बाटे पागल हऊ पागल तारा के नेट पर देखा हम तारा के चीख के दिखाओ तनी ना तरह हो दे तेरा बुझाते नहीं खे फ्रेश माल बा लेबो ना और आइल बा ना तोरवाल पे तोरा दो पैसा आइले नहीं के त कह तारा झूठू खानी हां चल बाबू ए जी लेम सुनी ना अरे ले लिए एगो फ्री देता नहीं नो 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 ली ना अरे एक पैक फ्री बा ले ली सुनी ना केहू से मत कहे ले ली महाराज केहू बाजी ए जी केहू बा अरे केहू बा आई हलवा ले आई 20 रुपया के एक पीस पड़ता है हलवा हलवा हाँ हलवा कहाँ से अरे आइटम मारे देखी ना रुपया पूरा भर पेट तली आइल बनी 20 रुपया के एक पीस पड़ता है तो ये कहाँ से लिया गया बनवैले बनी घरे ठीक है ना चल वीडियो होता थे चल बाबू चल इनका लोग इनके लेवे के मन नहीं के हां एकरा दादी का मां समान है क्या कर हलवा ले आई हलवा हाँ अरे केहू बाजी हलवा ली का हो दादी कहवा देखो आइटम एकदम ताजा लियल बनी फ्रेश माल बा एकदम देखो बाबू रे देख सूजी के आइटम बा एथी के आइटम बा तनी के चीख के देख सकत रसन देखा सन हई सूजी है नु हम चीख लेनी बहुत मीठ लागल हो अब ओके सन तनी को का बस 20 रुपया के एक पीस पड़ता है देखो सूजी के चीख लजो मत खो ना हयो सूजी हो तनी से हमू खाम तनी चिक चिक के बेचल जाला बाबू तनी तू ला पुदीना समझ के घींच जा देखो 20 रुपया एक पीस मीठ लागत बढ़िया लागत नु ना ले तो कुछ खोजा तनी सूजी भाई कौन के हलवा है हई त चाउर हो सूजी हलवा बेचाता सूजी के निकालता नहीं ले बनी ते चिक चिक के बताओ का एकर माने एमे से निकलता बढ़िया बा मीठ बा त पैसा लियाओ संजा सन
पैसा लिया सन अब चिखा देबे कनी फ्री में। अब ऐसा का चाहिए तो ना ले 20 रुपया कम से कम गरीब दिखा दी के कुछ सहारा करी। एक पीस खरीद ले हम लोग तो काम हमरो फरिया जाई। बाबू खरीद सन तनी सा बाप एगो तो चिखइबो कनी ओमे तार लोगन के एथियो करी। देखो ना बतावा लोगिन देख लसन एमे से चीखे के बता चीख लसन अपन निकाल लसन आज फ्री कर देता लसन चीख लसन जल्दी रे जल्दी चेक कर लसन रे लूट आउ निकाल लती जल्दी चेक कर लसन रे ले गई जल्दी अपन बनते हूं देख रे हई लेबे हई ले रे सूजी के बाएगो त सूजी ले त सूजी के बाड़ का खोज ले अपना से खोज लसन खोज ले खोज पूरा लेके का कर देबू बाप रे बड़ी दिमाग लगाओ तरू हाउ चाहि त ले जा चावल के गिरा देबू का हां हां तो उठा लो ले लो का भइल बा चाउर के तो तो चाउर के ठीक है सूजी देता नहीं तो खाते नहीं तू आ पैसा कब देबू सर रे पैसा बा पैसा ना देबू सो पैसा देख के अब लगे जा बहुत बड़े लोग ने बाबा एगो तो चिखियो ले ली सन ऊपर से पैसो ना देली सन बड़ी गजन भाई बाबा चलो अरे हलवा लिया हो हलवा हाँ केना बालोगे अरे क्या हुआ हलवा ले गई अरे हलवा हमारा 20 रुपए के एक पीस पड़ता अली ना ए चाची नहीं ना ली ना महाराज देखिए सूजी के बाद चना के बाद चाउर के बाद सबके माल बा ऐसे बनल जी बा ए ओए तू काहे फोटो खींचते रहो चल बाबू नहीं खेले के तो क्या करता रहो नो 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 अरे ले ली महाराज हलवा चेक करके देखी हलवा हर एक किस्म के आइटम बा देखी चना के लेम चाउर के लेम जौन किस्म के लेके ले ली एमे का बटा थोड़े बा 20 रुपए की एक पीस फ्री वाला हो हाँ देखी कब हो एकदम टॉप क्लास के माल बा चलो ना ले सचो ना ले सही कहता नहीं ले ली महाराज एको पीस तो कम से कम चीख सकता नहीं आई देखी कितना बढ़िया का ब्रांड हटे देखा तो रही भाई प्योर शुद्ध माल बाटे वो दिन का अच्छा नवाई नहीं हुई भाई देखी ना मतलब लोग सुन लेता लोग छोड़ देता लोग काम ठीक बा और वाई कहाँ बा उतना बड़ा हाथी खा जाती है